थारो सपनो की है तो मोटा ने की बाणी। मारो सपनो तो आईपीएस बनण रो है, मंगला थारो अन महेंद्र थारो सपनो की है? मारो कोन तस्कर बनणो है, गाड़ियां घूमणो है। हाँ, थारे बे दोस्त है, भगावणा है। की अश्विन, तू सोनो नोटो सही परो। ठोकूंला मुंडे माथे। अरे यो टाबर है, यो री बात छोड़ो, महेंद्र थारो की सपनो है, तू बता। मारो सपनो है घोड़ा माथे चढ़ रेसिंग करनी। की करे महेंद्र, दो हाथ गाय भगाणा है। मैं यूं के जयराम बा रे घोड़ा लाया है। ओ मोटी जयराम ने कहा कि मारे मूंगफली बढ़ाणी है। ओ मोटी जयराम बा महेंद्र रो सपनो पूरो करी दीजे। ओ मोटी बड़े जयराम बा के नहीं। बा राम राम। राम राम। मैं हुणियो कि थारे घोड़ो लायो है। हाँ, लायो थे। बा एक काम करो तो। कौन काम करो? ओ बा महेंद्र कहो कि मारे सपनो है घोड़ा माथे चढ़णो, थे लाओ और थारे मूंगफली भी बढ़ा है, बस मूंगफली मारे घोड़ा माथे चाड़ दी। हाँ, मोटी बात तो सही है, पण हमा 500 रुपया दिए ने तोय मूं मजूरी तो नी लाऊं। पण आ बात सही है कि घोड़ा माथे चाड़ो पर लावो रो तो काम करे तो करे भाई। तो ठीक है बा, हूँ जाऊँ। हाँ, राम राम बेटा, आवरो। बा, मैं हुणियो थारे घोड़ा लाया, मने घोड़ा माथे चाड़ो। हाँ, चाड़ूं तो परा, चाड़ूं क्यों नी दीकरा, पण मारे पहला मूंगफली बढ़ावणी। हाँ बा, मूंगफली तो बढ़ाऊं री, पर घोड़ा माथे चाड़नो पड़ी। हाँ दीकरा, बढ़ो तो हमें। पड़ी दीकरा मूंगफली, बाटी परी है, पण भेळी करनी है, भेळी करो, ठीक है? बा, अब अतरी अतरी भेळी कीधी री, हमें बढ़ो, मने घोड़ा माथे चढ़ाओ। ना बेटा, आज कटा कीधी, 4-5 घंटा आज करो, पछे बढ़ो। बा, हमें 4-5 घंटा में हमें बढ़ो। हाँ, तो ले बढ़ो भाई। हमें थाने घोड़ा माथे चाड़ां रो, बढ़ो, थारे सपनो पूरो करो हमें। ले दीकरा, ए बढ़िया घोड़ा चढ़ परो तू माथे। मारे ये घोड़ा माथे नी चढ़नो, मारे असली घोड़ा माथे चढ़नो। मारे पाए पड़िया असली घोड़ा में चढ़नो वे तो पड़िया चढ़ परो, बा, मूं तो जाऊं। ओ बा। ओ कौन है? ओ बा, मारे कोई नहीं, घोड़ा माथे नी चढ़नो, मारे मजूरी रे पैसा दियो। दे दियो, दे दियो, दे दियो, कौन करी? चालू है? हाँ, चालू है। ले, ए पड़िया। अरे, बीजो रोणो बंद कर।